भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुभागं स्वस्तनूभिः व्यशेम देवहितैर्यदाय स्वस्ति नो इन्द्रो स्वस्ति नो विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ओम शांति আমি তুলে দিচ্ছি দাঁড়ান ওটা হিটটা বসাতে পারে একটা এটা দিয়ে দেন এটা দিয়ে দেন हरि ओम और घटा दो पूर्णस्य पूर्णमादाय और घटा कोई और घटा बसन ওখানে सर्वदेव देवी स्वरूपाय श्यामकृष्णाय नमः बस मार दाও যা যেটা ওর উপরে আরেকটা ইট কি চাপিয়ে দাও হ্যাঁ একটা ইট বসিয়ে একটা মাত্র দিতে হবে তো লাল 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 দেখে এটা মাইনার বুঝলে তো আপনি দিন আরে আপনি মাঠ আর স্বামীজি দেবেন তো তিনটা দিন রাস্তা অত ধারে যেতে হবে না सर्वदेव श्री शारदा देवी नमः মা ধরুন আর একটা স্বামীজির একটা দেবে ओम वही मेषार्घ श्रीमत् स्वामी विवेकानंदाय नमः বাহ হলো না তিনটে সুন্দর হয়েছে দাঁড়ান দাঁড়ান মোটা আরেকটা ইট বসাতে হবে মশলা ওর উপরে দিয়ে দাও দিয়ে এই ইটটা বসিয়ে দাও ওটা আচ্ছা আপনি একটু কিছু না এর উপরে তাই হ্যাঁ যে এই ইটটা বসিয়ে দাও আর একটু দাও বেশি করে এই ইটটা বসিয়ে দাও এই ইটটা চেপে সংস্থাপকায় চ ধর্মস্য সর্বধর্ম না এইটা ঠিক আছে এইরকম বসে যাবে বাস বরিষ্ঠায় রামকৃষ্ণায় তে নমঃ জননী শারদাম দেবী কৃষ্ণ पद में ওই ইটটা চেপে দাও তো একটু সংকোচ যাও এই না মাটিটা এটা কি মাটি রাঙ্গামাটি রাঙ্গামাটি जय स्वामी जी महाराज की जय जय गंगा माई की जय जय श्री सरस्वती माई की जय विश्वकर्मा बाबा जय श्री श्री विश्वकर्मा देव की जय जय श्री विश्वकर्मा देव की जय ओम स्थापकाय च धर्मस्य सर्वधर्म स्वरूपिणे अवतार वरिष्ठाय रामकृष्णाय ते नमः जननीं शारदां देवीं रामकृष्णं जगद्गुरुं पादपद्मे पयोश्रित्वा प्रणमामि मुहुर्मुहुः नमः श्री यतिराजाय विवेकानन्दसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे प्रेमानन्द कालिन्दी फुल्लकमले माधवेन क्रीडारतम् ब्रह्मानन्द नमस्तुभ्यं सद्गुरो लोकनायक योगानन्द प्रेमानन्द चान्यवये च पार्षदा रामकृष्ण गत प्राणां सर्वांस्तां प्रणमाम्यहम् जय श्री गुरु महाराज जी की जय जय महामाई की जय जय स्वामी जी महाराज जी की जय जय गंगा माई की जय राम कृष्ण तुम्हारे प्रणाम करे अंतर बिहारी ছিল তব সঙ্গে দেখাইলে রূপতার তুমি নানা ভঙ্গে অন্তর বিহারী ছিল তব
शांति शन्नो इंद्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि
Gracias.